हसदेव जंगल कटत हे, पूरा बर्बाद होथे जीव जंतु हा, पूरा पर्यावरण नष्ट होथे, तेखर बर तुमन ला नहीं हे। वो आवा न आगे, के झन आए हो लड़े बर? ओखर बर सिर्फ छत्तीसगढ़िया मन लड़ही। गणेश यादव, मैं लड़हूं, अमित बघेल लड़ही, अउ चार झन छत्तीसगढ़िया मन लड़ही। त तुमन बस व्यापार करहू, बिजनेस करहू, एकरे बर आए हो तुमन इहां। अउ ऊपर से गाली तको दुहू। हमार छत्तीसगढ़ महतारी के टोटा ल कोई मुरकेट दिस, तेखर बर जांच नहीं करवा सकस कि एक पागल आदमी कैसे मुरकेटही, ओखर बाद म पुलिस वाले आके ओला अंदर कर दे, मैं मुरकेटे हूं कहिके। ये बात ला कोनो फबत हे? वो ह यहाँ तक कि 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस मनाथे हमर आदिवासी समाज ह, ओकर एक ठो बधाई पोस्ट नहीं डालिस, लेकिन बिहारी मन के छठ पूजा में वो संग दे दिस। मतलब कितना, अउ आदमी मन कथे वो ह आदिवासी मुख्यमंत्री। कहाँ का आदिवासी मुख्यमंत्री, बता दे मोला, कति जग के आदिवासी मुख्यमंत्री? अब ये छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स काबर बंद नहीं करे हो जी, बताओ ना। हम लोग तो छत्तीसगढ़ में 40 साल से रहते हैं, 50 साल से रहते हैं, हम भी छत्तीसगढ़िया हैं। कहाँ छत्तीसगढ़िया हो रे? छत्तीसगढ़िया रहितेव ना, त तुंहर अंदर पीरा रहितिस, अब प्यार से बंद करतेव। वीडियो के आखिर में हम आपसे अपील करते हैं कि धार्मिक कट्टरता कतई अच्छी बात नहीं होती। संविधान में भी धर्मनिरपेक्षता, समानता और बंधुत्व को प्राथमिकता दी गई है, परंतु भारतीय जनता पार्टी के कट्टर धार्मिकता वाली राजनीति ने आज समाज को, उनकी विचारधारा को दूषित कर अलग-अलग जाति रूपी हथियारों से छत्तीसगढ़िया और दलितों पर वार कर खुद को पाक साफ बताकर झोला छाप योगी बनकर मूल निवासियों के जल, जंगल, जमीन पर उपभोग कर रहे हैं। बाकी आप खुद ही समझदार हैं। काली सांझ के एक खबर आइस कि चेंबर ऑफ कॉमर्स छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के इस रायपुर महाबंद का समर्थन नहीं करती। कहाँ करहू? तुमन तो छत्तीसगढ़िया च नो हो रे। आज मोर खिलाफ में पता नहीं कतका ठन पूरा प्रदेश भर में एफआईआर दर्ज होय। तो ठीक है, मैं माननीय न्यायालय के पास में जाकर के अपन जेन भी बात है तेला रख लूँ मोर अधिवक्ता के माध्यम से। लेकिन जब संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के अपमान करथे, त ओकर बर ओकर से आवेदन मांगे जाथे। एकदम सच्चाई बतात हंव भाई, थाली लोटा का लेके आ रहिस हे। मोर खुद मुंगेली, बिलासपुर, रायपुर में जाके देख ले, इमन थाली लोटा लेके आ रहिस हे, गुड़ाखू बेच बेच के आज बहुत बड़े बड़े शॉपिंग मॉल बना डरे हे, बड़े बड़े प्लाट ले डरे हे गुड़ाखू बेच के, पीपी नड्डा बेच के बड़े बड़े बैंक से इमन लोन ले, इमन ला लोनो मिल जाथे। कहाँ मिलत हे? छत्तीसगढ़िया जमीन से, छत्तीसगढ़िया बिजनेस करके, व्यापार करके, अउ छत्तीसगढ़िया सुआ नाच नाचे।